आज गृह प्रवेश और शादी के इतना ज्यादा लगन है को अन्योता मत कहो। अभी से देखो निकल जाए पढ़ लो। सबसे पहले जा रहे नर्स मामी के यहाँ पूजा में, ओकर बाद देखो कहाँ कहाँ जीवे। पहुंच गेलियो घरे। देखो साथ में मैडम भी आई थी ना, हम अकेले नहीं लिए पूजवा में। हम सबके पहुंचे के पहले पूजा संपन्न हो गए, गिफ्ट तिफ्ट दिलिए नर्स मामी के, ओकर बाद भोजन उजन होले। भोजन कैला वाला के बाद फिर कुछ देर रुकलिए, गप सप के बाद घर वापस आ गई। कहा कि एक बाद भी शादी उदी में जाए खले, एगो आओ गृह प्रवेश हले। आज खूब न्योता है, कहलियो पहले। पहुंच गलियो होटल लक्ष्मी पैलेस। सबसे पहले शांति के मार्ग पर चले के जे अगुआ बनलखिन महात्मा बुद्ध जी, उनका चरण में स्पर्श कैलिए। साई कंप्यूटर के जो मालिक हखी अरविंद जी, मिर्जापुर के हखिन, उनके बेटी के शादी हले होटलवा में। गेलिए, अरविंद जी से मिललिए, भेंट मुलाकात के बाद बातचीत होले। ओकर बाद वहां से सीधे खाए वाला पंडाल में पहुंच गए। कॉफी स्टॉल पर मुलाकात हो गलो बीपीएससी टीचर रखी जितेंद्र जी, उनका से सर समाचार पूछल गले और हमार चैनल के भी जम के कुछ चर्चा कैलखिन। एक बाद मिल गेलखिन हजारीबाग में रहथिन ज्ञानचंद मेहता जी, एकदम हिंदी और मगही के मूर्धन्य साहित्यकार हखी, विद्वान हखी। ये भी मगही में खूब अपना फेसबुक पर, यूट्यूब चैनल पर भी मगही के विकास के लिए दिन रात प्रयास कर रही। हमरो से कुछ गुफ्तगू कैलखी मगही के विकास पर और हमरो मगहिया गुरु जी के चैनल के कुछ चर्चा भी कैलखिन। सिद्धार्थ होटल वाला चुन्नू जी, उनकर पत्नी भी एकदम देखो पूरा मुस्कुरा रही खा पी के। एक बाद सीधे पहुंच गलियो गोनामा, जहां दरभंगा में पदस्थापित है एयरपोर्टवा पर सावित्री स्वरूपा, ओकरे शादी हले, वहीं पहुंचलियो। खाना पीना के बाद वहां से निकलियो। ना खाए का को खाला है ने, सब मिलके रसगुल्ला पर ज्यादा जोड़ देबो। आ गेलियो विवेक भारती के गृह प्रवेश में, टीचर रखिन कुमरामा में। विवेक भारती सर के गृह प्रवेश के बाद जिला पार्षद महोदय विदा हो रहे हैं अपना घर। चलिए, गुड नाइट।